गणनायकाष्टकम् एकदन्तम् एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निपं लम्बोदरं विराजाक्षं वन्दे हङ्गणायकं मौञ्जी कृष्णगणधरं नाम यज्ञोपवीतनं बालेन्द्रकलामौनं वन्दे हङ्गणायकम् अम्बिकाहृदयानन्दमातृभिः भक्तप्रियमतोन्मत्तं वन्दे हङ्गणायकं चित्ररत्नचित्राङ्गं चित्रमालाविभूषितं चित्ररूपधरं देवं वन्दे हङ्गणायकं गजवक्त्रं चिरश्रेष्ठं कर्णचामरभूषितं पाशाङ्कुशधरं देवं वन्दे हङ्गणायकं मूषिकोत्तममारुद्रा देवासुरमहाहवे योद्धकामं महाबीजं वन्दे हङ्गणायकं सर्वविष्णुहरं देवं सर्वविष्णुविवर्जितं सर्वसिद्धिप्रदातारं वन्दे हङ्गणायकं गणाष्टकमिदं पुण्यं सरस्वती प्रद नमस्ते शारदा देवी काश्मीरप्रवासिनी नमस्ते शारदा देवी काश्मीरप्रवासिनी वामहं साध्यते नित्यं विद्यादानं च देहि मे शिवप्रार्थना वन्दे शंभु उमापतिं रघुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं प्रवदनं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कवाहिनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वर्गं वन्दे शिवं शङ्करं शारदा श्लोकं माणिक्यवीणामुपलालयन्तीं मदालसां मञ्जुलवाद्मिरासं महेन्द्रनीलज्योतिकोमलाङ्गीं मातङ्गकन्यां मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकलावतंसे कुचवर्णते कुङ्कुमरागसोने पुण्डरेक्षपाशाङ्कुशबाणहस्ते नमस्ते नमस्ते जगदेकमाता विष्णुमूर्ति प्रार्थना शांताकारं च विजयं पद्मनाभं सुरेशं विश्वागारं लग्नदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं निर्विघ्नविघ्नं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् अन्नपूर्णादेवी श्लोकं नित्यानन्दकरी वराभयकरी सौन्दर्यरत्नाकरी दूतागिरघोरपावनकरी प्रत्यक्षमाहेश्वरी ललेयाचलपंतपावनकरी काशीपुराधीश्वरी वृक्षान्देहि कृपावलम्बनकरी माता अन्नपूर्णेश्वरी